अभी के बड़का खबर दिल्ली ले बता दिन, सेंट्रल विस्टा ऊपर लगे याचिका हाई कोर्ट ह खारिज कर दिए हे। दिल्ली हाई कोर्ट ह सेंट्रल विस्टा प्रोजेक्ट म जो रोक लगाए गे रिहिस हे, तेन याचिका ला खारिज कर दिए हे। बता दिन कि याचिकाकर्ता ऊपर 1 लाख रुपया के जुर्माना घलोक लगाए गए हे। कोर्ट ह याचिकाकर्ता के मंशा म घलोक सवाल खड़ा करे हे। अइसे लगत हे कि ये प्रोजेक्ट ला जबरन रोके बर याचिका लगाए गए हे, ऐसे हाई कोर्ट के कहना रहिस हे, दिल्ली हाई कोर्ट के। संगे संग दिल्ली हाई कोर्ट ह कहिस कि central Vista project national interest के प्रोजेक्ट हे, एकर ऊपर रोक नहीं लगाए जा सके। तो बड़े खबर सेंट्रल विस्टा ला लेके याचिका ला खारिज कर दिए हे दिल्ली हाई कोर्ट ह। बता दिन कि याचिकाकर्ता ऊपर 1 लाख के जुर्माना भी लगाए गए हे। तो अभी के बड़का खबर दिल्ली ले, जिहां दिल्ली हाई कोर्ट ह सेंट्रल विस्टा ऊपर रोक लगाए वाला याचिका ला ही खारिज कर दिए हे। संगे संग याचिकाकर्ता ऊपर 1 लाख के जुर्माना घलोक लगाए हे।